नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो छत्तीसगढ़ी सिनेमा म विवाद के मामला जोन हे, थमत नइ हे बिल्कुल। कल यानी बुधवार के दिन अमलेश नागेश के खिलाफ शिकायत दर्ज करिस हेवे रायपुर एसपी कार्यालय में। आप सब्बो झन देखे हो, अपडेट आ गे हे, इंस्टाग्राम हो चाहे वो अलग सोशल मीडिया प्लेटफॉर्म में हो, ओखर वीडियो जोन हे आवत हे, देखत हेवे। जब भी आप मन इंस्टाग्राम चालू करो तो दिख जाही। आज ओखर बाद आज जोन हे यानी गुरुवार को किशन सेन घलोक थाना पहुंचिस हे। देखना ये बिल्कुल वो अपन वकील के साथ पहुंचिस हेवे, लेकिन वो काखर खिलाफ शिकायत करे हे, आप मन किशन सेन के ये वीडियो देखो। जय छत्तीसगढ़, जय सतनाम, जय महाकाल। और कुछ यूट्यूबर हे जोन मोर खिलाफ रोस्ट करे, ठीक है, रोस्ट करना अच्छी बात है, रोस्ट करो, कोई दिक्कत नहीं, लेकिन गाली गलौज ये कहाँ तक सही बात है? कमेंट में गाली, एमा गाली, तो मैं ओकर नाम से मैं यहाँ कबीर नगर थाना में शिकायत करेंव, जो कि मोला पावती भी मिल गई है। तो आपसे निवेदन है, ये सब घटिया काम आप मत करो, है ना। रोस्ट करो, अच्छा बात है, लेकिन ककरो व्यक्तिगत नाम ला खराब करना या गाली गलौज करना, ये कहाँ तक सही है? तो आपसे निवेदन है, आप सुधर जाओ, नहीं तो फिर आगे एफआईआर होही। बाकी आप निपटहू, आप जानहू, वो लोग से कोई मतलब नहीं है। आप ला मैं अवगत करा देता हूँ ये एफआईआर, और देख लो, एफआईआर होही, एकर रिसीविंग पाती आपके नाम से मैं कर चुके हैं कबीर नगर थाना में। वकील साहब भी मोर साथ में है। तो आपसे निवेदन है, आप रोस्ट वीडियो करो, कुछ भी करो, कोई दिक्कत नहीं, लेकिन एक हद तक मजाक होथे, एक हद तक, कहाँ तक सही कि गाली गलौज करना या अभद्र भाषा के उपयोग करना, ये सही नहीं है। तो निवेदन है, ये सब भाषा के प्रयोग मत करो, नहीं तो मजबूरन मोला तो शिकायत देवत हूँ, और इसने करत रहू तो फिर एफआईआर करत देरी नहीं है। और मैं एक अकेला ही काफ़ी हूँ, सीधी सी बात। तो निवेदन है मोर भैया हो, ये सब काम मत करो, हाथ जोड़ के विनती है, नहीं तो फिर आगे एफआईआर होही, बाकी जो होही आप जानो, मोला ओकर से कोई मतलब नहीं। मैं आप ला हिदायत दे दे हूँ, बाकी आपके गाना, आप जो मोर बारे में गलत सलत कमेंट करे हो या अभद्र शब्द जो उपयोग करे हो, जो आपसे निवेदन है, वो वीडियो काटो, नहीं फिर बाकी आगे जो भी कार्रवाई होही, फिर आप जानो, मोला कोई मतलब नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, किशन सेन जोन हे कबीर नगर थाना म पहुंच के शिकायत करिस हे, ये चेतावनी घलोक दिस हेवे कि अब जोन हे मामला ज़्यादा अगर आगे बढ़ही तो मैं जो है एफआईआर करहूँ, ये चेतावनी दे हे। फिलहाल किशन सेन के एक और वीडियो आप मन देखो, जोन आज से करीबन 3-4 दिन पहली वो जारी करे रहिस हेवे, वो वीडियो देखो, काखर कोन ला का कुछ कहत हे, आप मन समझ जाहू। प्रणाम, जय जोहार, जय सतनाम, जय महाकाल। और अतेक दिन ले मैं चुप रहे हूँ, काबर मोला गाली दिस, गल्ला दिस, जैसे भी कोई भी कुछ बोलिस, मैं कुछ नहीं बोले। लेकिन मैं एक वीडियो देखे हूँ जो कि मोर दिल ला बहुत आहत लगिस कि आदमी किशन सेन ला नीचा दिखाए बर कहाँ तक गिर सकथे और का का बोल सकथे। आप मन भी ये वीडियो देखा, ओकर बाद फिर आगे चर्चा करो। हमन फिल्म बनात हन, खोली में लेके आ जा, मतलब दलंग में नहीं, मतलब खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हैं। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, तो इसने कहा हमन सीना ठोक के आगे बढ़त हन। कल्लू गुलाल के साथ पैदा होए। तो देखो कैसे मजाक उड़ाए जात हे यार। मजाक उड़ाए, रोस्ट करे के एक तरीका होथे, लेकिन तुमन वो हर तरीका निस्ता से पार कर चुके हो। अब कहाँ तक गिरहू ये समझ में नहीं आता। अगर किशन सेन ला पर्सनली बदनाम करना है तो करो ना, लेकिन आप मन ला भली भांति जानत हो कि डोली लेके आजा फिल्म में महेंद्र महेश्वर जी कहिस कि मोर हॉस्पिटल के, व्यक्तिगत हॉस्पिटल के सपना है और जो भी कमाई होही हॉस्पिटल बनाबो। का बुरा कहिस? या चंदा मांगे के जरूरत पड़ही तो मैं लोगन से चंदा भी मांगहूँ, यहाँ तक बोले बेचारा। सोचो, लोगन हित बर सोचिस। और साथ ही साथ ये भी कहे, ये भी दुनिया जानत हे कि वो हॉस्पिटल के नाम रही संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल। और आप बोलत हो शौचालय, बोलत हो ना, शौचालय से तुलना करत हो। अरे शरम आना चाहिए तोला, किशन सेन ला नीचे दिखाए के चक्कर में कहाँ तक गिरबे। मैं ये चाहता हूँ कि तै लोगन से माफी मांग, ये चीज ला बोले हस, काबर तै भली भांति जानत हस कि महेंद्र महेश्वर जी ऐलान करिस, ये भी बोलिस कि वो हॉस्पिटल के नाम रही संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल, और तै शौचालय बोल के ओकर अपमान करत हस। एला मोर जनता बताही, मैं नहीं बताऊँ, और वीडियो तोला डिलीट करे पड़ही। और एक बात अउ, महेंद्र महेश्वर भैया के बात खुल के यही कहना चाहूँ कि आज आदमी प्रूफ मांगत हे। आदमी 10 रुपया के चाय नहीं पिया सके, वो लाखों रुपया के जमीन लेके बैठे, ओकर बावजूद तुम प्रूफ दो, वो करो, झूठ बोल रहे हो। वाह जय नेताम, ऐसने कोई नेता के पीछे पड़ तब समझ में आही। एक सच्चा आदमी, एक सच्चा हे कि मोर घर में जोत जलत हे, मैं बाबा जी ला हमेशा मानता हूँ, प्रतिदिन ज्योति जलथे। मैं इसने नहीं बोलत हूँ कि कोनो ल भड़काए बर, मैं ये नाम से बोलत हूँ कि आदमी कितना कितना हद तक गिरे, कोनो ल बदनाम करे के पीछे इतना भी कि कुछ भी बोल दो तुम्हारे मन में आए। आप ला दिखात हूँ मैं थंबनेल, आप देखो, वीडियो तो मैं नहीं डाल सकूँ, काबर बहुत टाइम की वीडियो है, 5 मिनट 10 मिनट की वीडियो है, लेकिन आप थंबनेल से ही अंदाजा लगा लो कि आदमी हा एक आदमी के बुराई करे बर, महेंद्र महेश्वर ला नीचा दिखाए बर देखो का का लिखे। विरोध करे के चक्कर में इतना भूल गया कि कसम नहीं, सबूत देखा, अरे तोला बता दंव मैं हा कि जेन एक सच्चा भक्त रहिथे वो भले मर जही, लेकिन कभू झूठ नहीं बोले, वो सच के राह म चलथे। वैसे हमर महेंद्र महेश्वर जी, त तैं ओकर बात ला विश्वास करे, ओकर से तोल जलन में तैं अतना गिर चुके हस कि अतना ओकर विरोध के चक्कर में तोल कुछ समझ में नहीं आत। तो अजय नेताम सोच ले, माफी मांग ले। वो जम्मो विवाद में आप सब झन के का कुछ कहना है, कमेंट में जरूर बताओ। मिलथन अउ नवा वीडियो के संग, तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।